দ্রৌপদী পাছরা আসলা রে বা পেচকেছো না লা দেখ হাতে লমা হাই রে বা বুয়া গুটা চারে কিতি নেব আ দেখ হাতে লো মা পিলা হঠা কপালকু ভাগ্য লিখন তিনি সতী নারীর বনগমন বাগো কেনতা নারী যে সতী নারী বলে তিনটা ভেদ ফটা কপালকে ভাগ্যর লেখন হয় হয় তিনি সতী নারীর বনগমন সখা ভাগ্য লিখন তিনি সতী নারীর বনগমন সখা ইটা ত্রেতয়া যুগর কথা ত্রেতয়া যুগরে রাবণ যেতেবেলে সীতাকে নেই গলা রামচন্দ্র ভগবান সর্বপ্রথম রে সীতাকে ধরিকি বনবাস যাইছিল এটা গোটে নারী সতী নারী বনবাস যাইছিল তো কাঁ বলিকি পচরাইছিলে তিনটা সতী বনকে গমন করছিলে কিয়ে কিয়ে কহ হেটা হয় হয় হয়টা আনেগা সখা এটা সত্য যুগর গোটে সতী হ্যাঁ ত্রেতয়া যুগর গোটে সতী হ্যাঁ আর দ্বাপরর যুগর গোটে সতী তিনটা সতী পচরাইছ সতেগা আর কলি যুগর সতীটা নেই পত্রাবার আজ্ঞা বনকে যাইছে যে সে কেবে বি নি ফিরবা সখা আজ্ঞা সত্য যুগে নল রাজা আজ্ঞা সত্য যুগে নল রাজা কে শনি দৃষ্টি এলা শনি দৃষ্টি নল রাজাকে পড়িছিলা সখা আজ্ঞা তেণু করি দময়ন্তী তার পত্নী দময়ন্তী বাবুরে বনবাস নেলা আরে সত্য যুগ যাই বাবুরে আর ত্রেতয়া আসিলা সখা তার পত্নীকে বনকে নেইছে সেই সময় সত্য যুগ টিকে হচ্ছে আর ত্রেতয়া যুগ পশি যাইছে যেতেবেলে বনকে নেই যাইছে নল রাজা তার পত্নীকে তো গোটে বায়স আসিকরি নল রাজার লুগা সবু নেই গলা বায়স বলে কানা গোটে কুয়াতে আসিকরি তার সবু নেই গলা তো লাস্ট কে কেনতা করমি বলা আর নিজর পত্নী যেন দময়ন্তী গোটে শাড়ি পিঁধিলা সে শাড়িকে দুই ফাল করে সে শাড়িকে যেতেবেলে দুই ফাল করে চিরি দেলা তো কেনতা করিছে তার পত্নী ফালে পিঁধিছে সে পালে পিঁধিছে সখা বাবুরে কই আরে কই শ্রু গালো আসির রে তাহানে লাবহি আরে নল রাজা আরে উলগ্ন রে আরে বন রে যে ওই নল রাজা উলগ্ন হইতে বনে সখা আর কপড়া লতা নেই তার পত্নীর শাড়িকে যেতেবেলে পত্নী ওটা চিরি দেলা তাহাকে পিঁধি দেলা হয় হয় সেটা পিঁধি দেলার কেনতা কলা আরে শাড়ি পণ তো কাটিলা শনির খেলো যে অটই আর দময়ন্তী কে ছাড়িন আজ্ঞা অছে সে পলাই সে নল রাজা দিগির অযোধ্যারে দশরথর সারথী হিচার অশ্ব সাল সফা করুছি যে দশরথ রাজা হসুছে এর কি রাজাতে দেখত মতে মোর ঘোড়া সাল সফা করুছে বলি শনি কপান্নল হইগলা দশরথ রাজাকে তুই হসুচু নল রাজাকে তোতে বি দরিদ্র করি দেমি বলা সখা আরে 12 বর্ষ পরিজন্তে আরে অযোধ্যা নগর
अरे वर्षा नहीं आसिला बाबू शनि रोटोई प्रखर सखा तोर शत्रुंग मुनि के आसिकरी जते बेले पुत्रष्टि यज्ञ करिछन राज्य रे अपालंका छाड़ी गला वर्षा भी हेला और रामचंद्र भगवान भी बन के गले बेस बेस पहला सती दमयंती बन के जइथिला दुई नंबर सती के बन के गला बाबू रे पिता सत्य पाली राम रे बन सीता को देने ले अरे बिला रावण वीर सीता को अरे चुराई लाभोले से रावण के जते बेले मारी कर सीता के उद्धार करी के लाले दुई नंबर थर सीता वनवास पले गले बस केनके वाल्मीकि आश्रम के हाँ हाँ इटा दुई नंबर सती सीता पहला सती दमयंती दमयंती तीन नंबर सती के बाबूरे पांडवंकर पत्नी आज्ञा अरे द्रौपदी जे नाम अरे पांडवंकर पत्नी आज्ञा अरे द्रौपदी जे नाम और पांडवंकर साथे कोले और बनो के गमन सखा पांडवंकर माता कुंती देवी बर मागी थिला कृष्ण के प्रभु मुई जेते दिन पर्यंत बची थिमी मोते खाली दुखर भार दियो दुखर भार सुखर भार के भेने दियो देखो चुहेटा सेतिर लागि कृष्ण अस्तु हो बोल देले सेतिर लागि पांडव माने वनवास देथिले हां हां तांकर पत्नी द्रौपदी के धरी करी बस लास्ट के अज्ञात वनवास करथिले और आसी करी जेते बेले दुर्योधन के मारी छन कुंती देवी तो कृष्ण के कहिते मुई सब दिन पर्यंत जेते दिन बची थिमी दुखर भार नेमी अच्छा कृष्ण कहले कुंती के हां तू तो दुखर भार नेमी बोलथिलु आज युधिष्ठिर देव राजा सिंहासन रे बसला बस तोर पुआर तू सुखे रहो आज दिन होइली हां हां कुंती देवी नहीं बोला नहीं बोले मुई जेते बेले दुखर भार बहिचे हां ई पांडव माने मोर 100टा पो के मारी छ हां और तांकर मां गांधारी आ धृतराष्ट्र अंध अंधणी हितो हां ई मान के जदी मुई नहीं देखमी तो के देखबा बेला कुंती बस निजर पो राजा हैते हां बसी कर मुठे खाबार कथा बाबूरे धृतराष्ट्र गांधारी कुरे और कुंती जे धरिला और बनकु गमना बाबूरे तीर्थबु लाइला द्रौपदी घर के फिरला और राजा सिंहासन रे युधिष्ठिर देव बसली बस बस नल राजा जमयंती घर के फिरले राजा गेले नूतन राजा गेले हाय सखा रामचंद्र भी घर के फिरिकरी राजा हिचन हां हां हेले कुंती देवी धृतराष्ट्र के कांधारे के जते बेला धरी जे जीवन के हां हां से समय रे कलिजुग प्रवेश करिथिला हां हां सखा अरे बन रे ता अरे जीवन को लाग्या घरे नहीं आसीले अरे सब बेले कुंती आज्ञा अरे दुखर भार नेले आज्ञा विश्वास
এটা তো তিনটা পুরাণের কথা কত কেতে পুরাণ না ধরে মহাভারত কথা দ্রৌপদীর কথা নল দময়ন্তীর কথা এটা রামায়ণের কথা বেশ রামচন্দ্রঙ্কর কথা বি রামায়ণের কথা সখা কুন্তি দেবী যেতে বেলে যাইছে এটা কেন পুরাণের কথা আজ্ঞা কুন্তি দেবী কর কথা আর কহিলে নাই সরে ভারতরে অছি আর 10 পর বঠারে সখা সে কৃষ্ণ ভগবান के যারা সবর যেতে বলে সর মারি দেলা কালী কৃষ্ণ को রক্ত পিলা আর কৃষ্ণ কহিলে কালী के সন্তুষ্ট হেলু কালী কহিলা প্রভু মুই তো তোমার রক্ত পি कर भी সন্তুষ্ট হেলি হেলে কলি যুগে মতে কেবে মহাভারত যুদ্ধ পেলতে দেব মতে কহি দিও কৃষ্ণ সখা তো রাবণ কুলাঙ্গার যেতে বেলে সীতাকে হরণ করি নেই গলা রামচন্দ্র রাবণকে বিনাশ করি দেলি আর অযোধ্যাকে আসি করি দিনে সুধর্মা সভাকে যাইছেন সুধর্মা সভাকে যাইছেন ইন্দ্র সঙ্গর বৃহস্পতিঙ্কর কথোপকথন ই রামচন্দ্র তো মহাপাপি ই সত্য যুগে নরসিংহ রূপ হেলা হিরণাক্ষকে মায়লা মৎস্য অবতার হেলে শঙ্খাসুরকে মাইলে ক্রুম অবতার হেলে মন্দরগিরি বহেলে বরাহ অবতার হেলে হিরণাক্ষকে মারলে পরশুরাম অবতার হেলে 21 থর পৃথিবীকে নিক্ষেত্রী করে দিলে ই রামচন্দ্র অবতার রাবণ के भी मारे ই রামচন্দ্রর ভলিয়া মহাপাপী কেহি নেই আর কেহি দেবতা মানে কথা নেই হবো আর রামচন্দ্রকে স্থানবি নি দেব রামচন্দ্র গুটে ঘড়ি পর্যন্ত দেখলে কেহি কথাবার্তা भी नहीं রামচন্দ্র কান্দি পকালে যেতবেলে কান্দি পকালে তাঙ্কর আখিরু লোহ ঝরি গলা সে লোহরু গুড়ে পুরুষ উৎপন্ন হেলা से पुरुष ना कालनेमी दत्य कालनेमी दत्य से कालनेमी दत्य के रामचंद्र भगवान को हितरे कालनेमी ई देवता माने मते आजी स्थान ने देले आर तु द्वापर जुगरे कंस रूप रे जन्म हेबु आर ई देवता मान के अत्याचार करबु मुई तोते कहू जे मोर पातल के जेगर गुहारी कोले मुई कृष्ण हेबो तार हेमी आर तोते मारमी सखा से कंस जेते बेले दुर्मिला असुर और स्वरूप जन्म होइचे स्वर्ग मर्त्य पाताल रे धाड़ी देला तो देवता माने निदा विष्णु के जिज्ञासा करूछन हे प्रभु तुमे जदि मर्त्य रे जन्म ने हेबो आरी दुष्ट कंस के जदि ने मारबो पृथ्वी के अत्याचार कर देबा सखा इस समय रे कृष्ण भगवान देवकी गर्भरे केनता बत्रे जन्म हेबे अरे मथुरा रे मुई जन्म हेली आर कंसर डरे मुई गपे बढ़िली आर कंसर डरे मुई गपे बढ़िली मथुरा रे मुई जन्म हेली सखा अरे मथुरा रे मुई जन्म हेली मुई कंसर डरे बाबू गपे बढ़िली मुई कंसर डरे सते गपे बढ़िली मथुरा रे मुई जन्म हेली सखा तो कहीं कि कृष्ण भगवान मथुरा रे जन्म खेले अरे देवकी रसड़ पुत्र कंस राजा मारी दर्पण शिलारो पूर्व विषापु मुक्ति पाइला काल नेमी कंस वीर पूर्व विषापु मुक्ति पाइला काल नेमी कंस वीर सखा देवकी षड़पुत्र के कहीं की कंस विनाश कला
कंस पूर्व जन्म काल नेमी अच्छा काल नेमी दैत्यर 6टा पुत्र छोटा पुत्र से माने 16 ऋतु हाँ हाँ से माने दुर्गा के बर मागी थी गो माँ हाँ बोले हमको कहार हाथे मरण नहीं देबू हाँ हाँ केवल आमर पितार हाथे जदि आमे मरी जिमु मुक्ति पाई जिमु अच्छा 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 बिना तो दुर्गा माता ताहाके अभिशाप देथिले तुम्हें देवकीर गर्भर 6 भाई जन्म हेबो और तुमर पिता काल नेमी कंस रूप रे जन्म हेबा अरे मुई दर्पणशिला रूप रे जन्म हेमी कंस जते बेले देवकीर षडपुत्र के विनाश करी देबा मुई तुमर रक्त के शोषण कर देबी सखा अरे से दुष्ट निमंते देव गुण मते से कंस निमंते देव गुण मते रे देव गुण मते बाबूरे तब कले ताहाके मारिबो बोली सते तब कले ताहाके मारिबो बोली मथुरा रे मुई जन्म हेली सखा तो निदा विष्णु के देवता माने स्तव करुछन हे प्रभु तुम्हें यदि दुष्ट कंस के नहीं मारबो ई पृथ्वी के अत्याचार कर देबा अच्छा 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 ई समझ रे विष्णु भगवान भैरवी के डाकी कर कहउछन गो भैरवी और सही समय रे भैरवी के डाकी बोइली गो देवी सुनो যশোদার গর্ভে বিজুলি রূপ রেতি গোপপুরে হেবু জন্ম সেই সমୟରେ ভৈরবী কে ডাকি বইলি গো দেবী যশোদার গর্ভে বিজুলি রূপরে গোপপুরে হেবু জন্ম तो भैरवी के डाकी कर विष्णु कहउछन गो भैरवी ती यशोदार गर्भे बिजुली कन्या ही कर जन्म हेबू और मुई कृष्ण अवतार हेमी बस और कंस के विनाश कर विनाश कर मैं बुझे मते जते बेले वसुदेव छाड़ी जीवा तते धरि कर बोले अच्छा अच्छा सखा